उथैनं गोपा अदृष्टुजन्मुद आर्यः उथैनं विश्वाभू सदृष्टो मृडयातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय तेभ्यो परं नमः प्रभुञ्जधन्वनस्वमुभयोरात्रियोज्यां याश्च देहस्तपिशवत्तराता भगवो वपा अवतत्वदनुष्वगुं सहस्राक्षसदेषु ते निशीर्य सल्यानां मुख शिवो नः सुमना बभ जन्धनुक्तभर्दिनो विशल्यो भानभागुम् उत अनेशन्नस्येषव आगुरस्य गतिः जाते हेतिर्मे तुष्टमहस्बभूव तेदनुः तयास्मान् विस्मयक्ष्मया परिभुजे नमस्ते अस्मायुधाय यदृष्णवे नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय देवाय त्र्यम्बक त्रिपुरान्धकाय निकालाय कालाग्नि नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिव श्रीमन्महादेवाय